जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के पूर्णिमा सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ कि आप मन स्वस्थ मस्त हो संगवारी हो। तो संगवारी हो, आज हरे छेरछेरा पुन्नी। तो छेरछेरा पुन्नी के बहुत बहुत बधाई संगवारी हो। और अभी आए हे हमर घर पास, देखो मैं काबर निकाल के जात हे तेला। तो चलो आप मन ला भी दिखात हूँ। तारा रे तारा, लोहार घर के तारा, जल्दी जल्दी विदा करो, जाबो दूसरा पारा। अउ बस हो गे। चल गा देती हूँ। हाँ, ले गाओ। अउ कदे वाला गाओ, चलो गाओ। ले गाओ ना। अरन बरन कोदो दरन, जब बे देबे तब बे टरन। त आज संगवारी हो छेरछेरा के तिहार हरे, त देखव हमर घर कन छेरछेरा मांगे बर आए हे लइका मन ह, त ओमन ह गाना गा डलिस अउ मैं दे डलेंव ओमन ला छेरछेरा के। तो संगवारी हो, आज हरे छेरछेरा के तिहार अउ पौष माह के पूर्णिमा के दिन मनाए जाथे संगवारी हो छेरछेरा तिहार ला। त छेरछेरा तिहार छत्तीसगढ़िया मन के प्रमुख त्योहार हरे अउ खासकर किसान मन के घलक, काबर कि नया फसल के कटाई मिंजाई होके ओहर घर आए रथे संगवारी हो, त ओकर पूजा पाठ करथे अउ घरो घर मतलब कि धन धान्य ह भराए रथे अन्नपूर्णा माता ह। तो ए दिन ना संगवारी हो, सबो लइका मन के टोली ह घर घर जाके छेरछेरा के डंडा पकड़े रहिथे अउ टोकरी धरे रही या थैला धरे रही, जो भी धरे रही संगवारी हो, अउ घर घर आथे अउ माई कोठी के धान ला हेर हेरा, अइसे करके संगवारी हो। त घरो घर में, किसान मन के घर में तो अउ ज्यादा संगवारी हो, पूरा अन्नपूर्णा माता ह भराए रहिथे, तो ओला मांग के ये त्योहार ला मनाए जाथे। अउ एला तो आप मन ल बतात हो कि पौष मास के पुन्नी के दिन ही मनाथे संगवारी हो एला, अउ पुन्नी नहाए बर घलक जाथे। छत्तीसगढ़िया मन के ह प्रमुख त्योहार हरे छेरछेरा पुन्नी ह संगवारी हो। त हमर घर अभी उहीच गाना लइका मन ह गावत रहिसे, छेरी छेरा छेर छेरा करके, अउ माई कोठी के धान ला हेर हेरा। त संगवारी हो, अइसने दान देना चाहिए आज के दिन, अइसे मान्यता हरे संगवारी हो। और जो भी दान देबे तो ओखर दुगना मिलथे, अइसे करके बोलथे। तो ये त्योहार ला उही कारण मनाए जाथे। अउ अन्नपूर्णा माता हा भरपूर भंडार रखथे, जितना भी दान दुहू उतना ही आप मन ला भरपूर भंडार दिही अन्नपूर्णा माता हा। एखर कारण आज के दिन घरो घर लइका मन के टोली हा जाथे अउ छेरछेरा पुन्नी के गीत गा के, माई कोठी के धान ला हेर हेरा, अइसे करके गीत गा के संगवारी हो सबसे दान लेथे। ए दिन में धान, चावल, जेखर घर जोन भी बन पड़थे, नकदी राशि जो भी देन पड़थे, तेला देथे संगवारी हो। त ए हरे हमर मन के छत्तीसगढ़ी के प्रमुख त्योहार छेरछेरा पुन्नी। त आप मन ला ओखर बहुत गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। तो चलो, आज तो दिन भर चलही छेरछेरा के गाना हा, अउ लइका मन हा घूम घूम के मांगही संगवारी हो, है ना? तो चलो, आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो, तो आगे आप मन ला अउ काकर काकर टोली आथे, तेकर एंजॉयमेंट करे मिलही। तो संगवारी हो, चलो मैं हर कर लेथव नाश्ता। अउ आज काय काय सब्जी बनाए हो, तेला दिखात हव आप मन ला। चलो, तो मैं बनाए हूँ संगवारी हो, लाइट ह देखो ना गोल हो गए हे और इमरजेंसी लाइट जलत हे। भाजी, गोभी भाजी, गोभी भाजी हरे संगवारी हो। और हे टमाटर के चटनी। तो भाजी के साथ चटनी जरूरी रथे, है ना? भाजी और चटनी खा के मजा आ जाही। चलो संगवारी हो, मैं हर कर लेथव नाश्ता पानी, ओकर बाद मिलथव आप मन से। अउ छेरछेरा पुन्नी के तो आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई दे चुके हावो। चलो आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहू अउ आनंद ला उठाहू। माई कोठी धान ला हेर, तारा रे तारा। तो संगवारी हो, एमन ला ना छेरछेरा के अन्नदान पार्थ दे डर रहिसे, तहन मैं हर फिर बुलाए हों, एती आओ, तुमन गाना गाओ, तहन तुमन ला दिखाहूँ। ऐसे करके वीडियो बनाए के लिए ना मैं मतलब फिर से बुलाए हों संगवारी हो। अउ का बोलथे, अब पार्थ ह दे डर रहिस, त महूँ ह थोड़ थोड़ बहुत दे हावो, काबर कि पार्थ ला देवाए रहेंव मैं मटर अउ चावल के अन्नदान करे रहेंव संगवारी हो। अब लइका मन के टोली हरे, त खई खजाना देबे त ओमन ह अउ जादा खुश हो जथे, त लइका मन के हरे करके मैं हर देवाए होबो मटर अउ बोइर वोइर भी रखे रहे हूँ, मतलब कि जो जो आज जीते, मतलब। संगवारी हो, लइका मन आ गे स्कूल से और आज छेरछेरा पुन्नी रहिस हे, लेकिन लइका मन के छुट्टी नहीं रहिस संगवारी हो। का बोलथे, दो झन मन ही, मतलब कि लइका मन ह, अब स्कूल के छुट्टी ही नहीं रहिस हे, त लइका मन ह कहाँ से घूमे निकलही, है ना? और जे लइका मन स्कूल नहीं गे रहिस हे ना, तिही मन घूमत रहिस हे। त दो झन बस आए रहिस हे हमर घर में संगवारी हो छेरछेरा मांगे बर। और लइका मन, हमर घर के लइका मन भी स्कूल ले आ गे, छुट्टी हो गे। और मैं अभी धोत हूँ संगवारी हो दाल। त मैं हर बनाहूँ आज दाल अउ पालक बनाहूँ संगवारी हो। अउ दाल अउ पालक कोन कोन ला पसंद हे, तेला कमेंट में जरूर बताना। अउ मैं हर ना दाल ला धो लेव, अउ एती पालक ला भी धोए बर डुबा दे रहे हूँ, काबर कि थोड़कुन बहुत मिट्टी रहे ना पालक भाजी में, तो धो लेथों ओला, अउ फिर डालहूँ, अउ फिर चढ़ाहूँ। अउ ओड़हार दूध ला घलक उबाल दे हावो, दूध को दिखा ना। दूध ला भी उबाल लेव संगवारी हो। और आज तो चुरने वाला है हमर घर दाल अउ पालक भाजी के साग। मतलब पालक है ना, मोला सब्जी भी अच्छा लगथे और दाल के साथ भी अच्छा लगथे। और ज्यादा टेस्ट ना आलू, पालक, मटर, ओमे एकदम जबरदस्त लगथे। और पालक पनीर तो सबो झन ला पसंद होही, वो तो का कोई ना पसंद होही, ऐसे वाला बात ही नहीं है। तो संगवारी हो, देखा, मैं थोड़ा ले हूँ दाल अउ पालक ला, और चलो एम पानी डाल देता हूँ, नमक डाल दूँ और डाल दूँ थोड़ा तेल। और मैं इसने करके उबालथों संगवारी हो, आप मन कैसे उबालथो तेला बताना। मैं ह ऐसे उबालथों। तो दूध ला एडहन ट्रांसफर कर देथों और एती चढ़ा देथों मोर दाल अउ पालक ला। चालू कर लूँ गैस ला और डाल देथों नमक अउ थोड़कुन हल्दी। अउ फ्राई करहूँ उतना टाइम तब डालहूँ चे, अउ डाल देथों थोड़ा से तेल। तहान ओकर बाद लगा देथों संगवारी हो इहाँ ढक्कन ला। चलो अपन आगे के वीडियो में बने रहू संगवारी हो, अउ लास्ट तक वीडियो ला देखहू, अउ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दे हो। तो चलो थोड़कुन देर बाद मिलथन आप मन से। और खाना हो गे बन के रेडी, देखो आप मन पसा ले मोला। और खाना ला मैं हर पसा ले हावो, अउ ओ हमर दाल हा भी हो गे, त एकरो गैस ला मैं हर बंद कर देथों। अउ ए डहर देखो मैं चलत हावो मुरकू लइका मन बर, त लइका मन ला जानथो न, ओमन ला तो दिन भर चुटुर मुटुर खवाई चाहिए रहिथे, त ओकर मन बर मैं ह मुरकू तलत हूँ। अउ ये वाला मुरकू ला ना संगवारी हो, एला ना पिछली बार बनाए रहे, ते वाला हरे, त थोड़कुन बस बाँचे हे, अउ त ओला तलत हावो, अउ बाद में ये वाला रेडीमेड मार्केट वाला मुरकू, त एला निकालहूँ, फिर वो बन के हो जाही, खाए पिए के सब रेडी, अउ दाल ला फ्राई करे के बाकी हे। तो संगवारी हो, चलो, सबो चीज ला कंप्लीट बनाथव ना, फिर मिलथव आप मन से। अउ अभी ना मोर पति देव भी नहीं आए हवे ड्यूटी ले, अउ काबर की जानथो ना आप मन, मोर मोबाइल से लइका मन के पढ़ाई लिखाई घलक ह चलथे, थोड़कुन टाइम समय निकाल निकाल के मैं हर अभी लइका पढ़त रहिस हे, त मांगे हूँ ला दिखा, ऐसे करके तो आप मन ला दिखाहूँ कि मैं हर काय करत हावों। मोर खाना तो कंप्लीट हो गए। अब एडहर दाल जो कि कुकर के जब सीटी खुलही ना संगवारी हो, तहन फ्राई करहूँ। अउ एती तो तलात हे, तेला तो आप मन देखे ही हो। तो चलो आप मन ना वीडियो में कंटिन्यू बने रहना संगवारी हो। ये सब चीज चुरे के बाद फिर हम तो ए पास संगवारी हो दाल ला फ्राई करत हूँ मैं, तेमे डालत हूँ लहसुन अउ सूखा मिर्चा, टमाटर अउ हल्दी डालहूँ। ए डहर मोर दाल ला देखव आप मन, पालक अउ दाल एकदम टेस्टी टेस्टी दिखत हे संगवारी हो। अउ कोन कोन ला पसंद हे, कमेंट में जरूर बताहू। पालक अउ दाल मोला तो बहुत पसंद हावे। एमन ह भुंजा गे लहसुन अउ मिर्चा ह, त डारत हों टमाटर ला। अउ थोड़कुन हल्दी डाल। पहली दाल में तो डाल चुके रहेंव, यहू में डाल देथों। त टमाटर ह भुंजाही ना संगवारी हो, ओकर बाद डालहूँ दाल ला। एक ठो रोटी डाले हूँ लइका मन बर, मोटा वाला चावल आटा के, एकर मन के एकदम फेवरेट है, तो डाल दे हूँ। बताओ, सांझ की मोटा रोटी खाबो का, मतलब रात को। अब अच्छा घलक लागथे संगवारी हो चावल आटा के रोटी ना। मोर ए डहान भुंजाही अउ रोटी ह चुरही, तब खाही एमन गरम गरम। ईशु अउ पार्थ। संगवारी हो, ए डहान पतिदेव भी आ गे, देखो इधर, देखो इधर, कुछ बोल ना, एती देख ना, कुछ बोल। जय जोहार। छत्तीसगढ़ी ब्लॉग हरे। अउ ए डहान चलत हे संगवारी हो सौरभ जोशी ब्लॉग। तो लइका मन तो इही देखथे, अउ मैं हर देखथंव सीजी ब्लॉगर मन ला, काबर कि मोर फेवरेट भी मन हरे संगवारी हो सीजी ब्लॉगर। अउ महूँ तो सीजी ब्लॉग ही बनाथों संगवारी हो, त मोला जाहिर सी बात है भी पसंद आही। अउ ये सौरभ जोशी भी अच्छा लगथे भाई, देखथों नहीं देखों ऐसे नहीं है। तो ए डहार देखव आप मन, मोर दाल फ्राई हो गे। और ए डहान मोर रोटी के का हाल हे, तहू ल देख लेथन संगवारी हो, काबर कि लइका मन के डिमांड में बनथे रोटी ह, ओकर मन के लिए बहुत खास हे। और पतिदेव के लिए बनाना है, अभी उतना दूर से सफर से आ हे, त ओकर लिए बनाहूँ मैं हर चाय। और देखो मस्त रोटी, टेस्टी टेस्टी वाला, और दाल और रोटी खा के मजा आ जाही ओमन ला। और इसने ढक देथों मैं हर, ढकथों ना त मस्त सॉफ्ट टाइप वाला बनथे, एकदम क्रंची। और थोड़कुन होन दे, तहान मोर दाल होगे रेडी। तो संगवारी हो, ये वाला वीडियो ला चलो यही कन एंड कर देथन और मिलबो ऐसने नया वाला ब्लॉग में। वीडियो में अतेक दूर तक आथो ना संगवारी हो, तो लाइक कर दे करो, कमेंट कर दे करो, शेयर कर दे करो, लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब कर दे करो संगवारी हो। और चलो मिलबो फिर नया वाला ब्लॉग में।